ये मगध क्षेत्र के धरती है, एकर दिद्दा में पानी है, कण कण ज्ञान के कलसा है, रग रग में धैल जवानी है। ये मगध क्षेत्र के धरती है, एकर दिद्दा में पानी है। मगही पान यूट्यूब चैनल नया शुरू होले। एकर मुख्य उद्देश्य है मगही भाषा के प्रचार प्रसार। वैसन लोग जो मगही बोले में सकुचाह हखिन उनका लगी, और प्लस उनका लगी भी जो मगही जाना हखिन उनका लगी भी कुछ बढ़िया गीत, बढ़िया कविता और अलग अलग क्षेत्र के मगही के बारे में रोचक जानकारी देवे के प्रयास प्रभाकर जी के है। इनका हमारा तरफ से बहुत बहुत बधाई और बहुत बहुत शुभकामना कि मगही पान के जो लाली है वो पूरा देश पूरा विश्व में एक लालीपन जो है छा जाए। बहुत बहुत बधाई मगही पान के। हम चूंकि शुभकामना के साथ साथ ये कोरोना के कहर चल रहा है अभी, एकरा पे एगो हम गीत भी लिखलिए है, अपने सबके सुनावे, सुनथिन कि बार बार साबुन से, बार बार साबुन से रगड़ हाथ धोना, कि बार बार साबुन से रगड़ हाथ धोना, रे बउआ तभे भाग पैतो करोना, रे बउआ तभे भाग पैतो करोना। बार बार साबुन से, बार बार साबुन से रगड़ हाथ धोना, रे बउआ तभे भाग पैतो करोना, रे बउआ तभे भाग पैतो करोना। देखो की करना है घर में बैठ के कि योगा व्यायाम कर बंद रहा घर में, योगा व्यायाम कर घर बंद रहा घर में, कोरोना मर जैते अपने आठ पहर में, कोरोना मर जैते अपने आठ पहर में, मम्मी पापा के संग, मम्मी पापा के संग खेल खिलौना, रे बउआ तभे भाग पैतो करोना, रे बउआ तभे भाग पैतो करोना। बार बार साबुन से, बार बार साबुन से रगड़ हाथ धोना, रे बउआ तभे भाग पैतो करोना, हे बउआ तभे भाग पैतो करोना। कि संयम सचेत रह अभी चैन तोड़ा, संयम सचेत रह अभी चैन तोड़ा, हाय हेलो छोड़ा नमस्ते ले हाथ जोड़ा, हाय हेलो छोड़ा नमस्ते ले हाथ जोड़ा, पार्टी मीटिंग के, पार्टी मीटिंग के, पार्टी मीटिंग दोस्ती के कहो ना, रे बउआ तभे भाग पैतो करोना, रे बउआ तभे भाग पैतो करोना। बार बार साबुन से, बार बार साबुन से रगड़ हाथ धोना, रे बउआ तभे भाग पैतो करोना, रे बउआ तभे भाग पैतो करोना। अंतिम बंद है कि सब कुछ हो माया, सबसे कीमती परान है, सब कुछ है माया, सबसे कीमती परान है, सब कोई जाने पहले जान तब जहान है, सब कोई जाने पहले जान तब जहान है, समझा अकने बात, समझा अकने बात, राजनीति करो ना, रे बउआ तभे भाग पैतो करोना, हे बउआ तभे भाग पैतो करोना। बार बार साबुन से, बार बार साबुन से रगड़ हाथ धोना, रे बउआ तभे भाग पैतो करोना, हे बउआ तभे भाग पैतो करोना, हे बउआ तभे भाग पैतो करोना। संयम से घर में रहा, सुरक्षित रहा और ध्यान रखा कि आस पास में भी सब लोग सचेत रखिन और कोई भूखल नहीं रखिन। जिनका पास जितना हो कम से कम दूसरे के खिलाओ और अपने भी भरपेट खा। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार।